विभागर मौसा मो बार बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश मौसा गो राती अधे डाकिला किए छातीरे चनका मारी देला दसिए छाती मो धक धक मन मो सक सक छाती मो धक धक मन मो सक सक हे मौसा देखी थिले मारी थांती पहराटी है मौसा गोराती अधे डाकिला किए विभागर मौसा मो बार बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश विभागर मौसा मो बार बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश घरे मोर जवानी भूत प्रेतरे मली घरे मोर जवानी भूत प्रेतरे मली चिठी पतर खंडिए नदेला सिए मौसा गोराती अधे डाकिला किए सज फुटा मल्ली मुहु पदुआ पतर बासे नहीं मो झुंडिया गला कहर सज फुटा मल्ली मो पदुआ पतर बासे नहीं मो झुंडिया गला कहर एड़े भाड़ुआ चोर घर भंगा कुकुर एड़े भाड़ुआ चोर घर भंगा कुकुर हे मौसा चिठी पतर खंडिए नदेला सिए मौसा गोराती अधे डाकिला किए घरे अछि मौसा मो मधुआ ससुर सात खंड गाँरे चाकिरी तांकर घरे अछि मौसा मो मधुआ ससुर सात खंड गाँरे चाकिरी तांकर घरे सासु जंजाली नीति दियाई गाड़ी घरे सासु जंजाली नीति दियाई गाड़ी नणंद गंजना जनाऊ सही बगिए मौसा गोराती अधे डाकिला किए काहे कि शांते मते मते पड़े डकरा घरे पकेई आसीची झाड़ू पहरा काहे कि शांते मते पड़े डकरा घरे पकेई आसीची झाड़ू पहरा ए जन समाज रे लाजे सरमे मरे ए जन समाज रे लाजे सरमे मरे हाते ओढ़ोना दे मु दांडरे जाए मौसा गोराती अधे डाकिला किए
ଚାଲୁ ଦେଖିବା କି ଡାକୁଥିଲା ଚାଲି ବୁଟି ଦେଖିବା ଆସିଲୁ ହେଲୋ ବଡ ମଉସା ଲୋ ଏ ହଁ ଲୋ ବଡ ମଉସା ଏଠି ଜୁଆର ହଉଥିଲ ମଉସା ଆଇସିଲ କିଣି ହେଇଥିଲା ଝିଅ ଏତେ ରାତିରେ କଣ ପାଇଁ ଡାକୁଥିଲ ମ ଆଲୋ ମୁଁ ଡାକୁ ନଥିଲି ତମର ସ୍ୱାମୀ ଡାକୁଥିଲା ସେ ବାଡି ଖିଆ ଆଇଛି ହଁ ହଁ 6 ମାସ ହେଲା ଯାଇଛି ହଁ ଆଇଛି ହଁ ତମରି କଥା ଖାଲି ଝୁରି ହଉଛି ଆଉ ଚାଲି ବୁଟିଲ ମଲ୍ଲି ଆଜି ଦେଖିବା ବାଡି ଖାଉ ଫଟେଇ ଦବା ବାଡେଇକି ଆଉ अरे पंकज आज्ञा शांते अरे कौन एमिति सबुची शांते हाँ 6 मास ହେଲା ତ ଆପଣ ଜାଣିଛେ ଏମିତି ଯେ ମୁଁ ନଥିଲି हाँ ଆଉ ଟିକେ ଝଡା ଝଡି ହଉଥିଲା ଆଉ कौन अलंदु ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା हाँ तमर आसिले शांते हाँ ଆପଣଙ୍କ ଆଖିଟା କଣ ଫୁଟି ଯାଇଛି अरे मो आखि कहीं फुटिबो ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ପରା ଛିଡା ହେଇଛନ୍ତି मु देखि पारुनी ଦେଖିବେ शांते हाँ हाँ ହଁ ହଉ ଦେଖଉଛି शांते ହ୍ୟାଲୋ ମଲ୍ଲି ତୋର ବଡ शांते ଦେଖିବେ ବୋଲି କହୁନି ए बदमाश मु या कहली ଆଉ କଣ କହିଲେ शांते अरे तम स्त्री किए मु ताकु माने मो फ्रंट रे आनी के ठिया करे देखैबु कोन ଏଇ କଥା ତ ମୁଁ କହୁଛି ଆଉ हां ହଉ ଆଇଲୁ ମଲ୍ଲି ଟିକେ ଦେଖିବୁ हां अरे पंकज को पट आनी के देखौछु साली माइकिने शांतକୁ ବାଡି ଖିଆ ତୁ ତ ଯୋଉ ପଟେ ଦେଖେଇଲୁ ସେ ଶାନ୍ତ ସେଇ ପଟେ ଦେଖିଲେ शांते हां ସିଏ ତ ଠିକ ଦେଖେଇଥିଲା ଆପଣ ଦେଖି ପାଇଲେନି अरे तू पछ पट आनी कोन देखौछु ଆଲୋ ପଛପଟ ଦେଖେଇଲୁ ଗଲା ତୁ ତ ବାଡି ଖିଆ ଯୋଉ ପଟେ ଦେଖେଇଲୁ ସେ ସେଇ ପଟେ ଦେଖିଲେ ଆଉ ଆ शांते ଆପଣଙ୍କ ଆଖିଟା ସତରେ ଫୁଟି ଯାଇଛି ଆପଣ ସିଏ ତ- ଠିକ ଦେଖେଇଛି कोन ठीक देखैछि से ଆ शांते हां ଆ ଆପଣଙ୍କ ଯୋଗୁ ମତେ ବାଡଉ आ तते बाडांतेनी कि तू मद पी के आजु 12 वर्ष ଆପଣ ରହିଛୁ। ଦେଖି ପାରିବେନି ସେଇଟା ହେଲା ମୋର ଭୁଲ हौ छाड़ छाड़ रास्ता परिष्कार कले ठाकुर नीलकंठेश्वर हमर विजय करिवे ଆଲୋ ମଲ୍ଲିକେଲି शांतଙ୍କ ଅର୍ଡର ଅଛି ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର କଲେ ନୀଳକଣ୍ଠେଶ୍ୱର ବିଜେ କରିବେ କଣ ହେଲା ବାଡି ଖିଆ 6 ମାସ ହେଲା ଯାଇଥିଲୁ ଯେ ଟଙ୍କା ଦେଇନୁ ଆମେ ରାସ୍ତା ସଫା କରିବୁ ତୁ ବାଡି ଖିଆ କରେ କରିବନି ନାଇଁ ଆଉ 6 ମାସ ହେଲା ତ କିଛି ତ ଦେଇ ନଥିଲି ହାର ଫାର ମଙ୍ଗଳସୂତ୍ର କିଏ ସବୁ ଦେଇଥିଲା କୁମାର ଭାଇ ଦେଇଛି ପରା ହେ କୁମରା ଭାଇ ମୁଁ ନଥିଲା ଅବସ୍ଥାରେ ତମେ ତ ବହୁତ ପାଲା କରୁଛ ହଉ ଯାହା ହେଲା ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର କରିଦିଅ ଆମେ ଯାହା ପଚାରିବୁ କହି ପାଇଲେ ତାହେଲେ ଯାଇକି ରାସ୍ତା ସଫା କରିବୁ ମତେ ପୁଣି ପଚାରିବ ପ୍ରଶ୍ନ ଆଉ କାହାକୁ ପଚାରିବୁ ହଉ ପଚାର ଶୁଣ ହେ ପରମେଶ୍ୱର ତୁମେ ଯେବେ ଅଟ ହାଡ଼ି ତୁମର ମନେ ସନ୍ଦେହ ହେଉଛି ମୋର ହେଲେ ତମ ସ୍ୱାମୀ କି ତମେ ଚିହ୍ନି ପାରୁନ ହଇଲୋ ସାଲି ମାଇକି ନେ ହଉ ତାହେଲେ ଭଲ କି ଚିହ୍ନେଇ ଦେବି ଆଇନେ ଦେଖିବା କିଏ କାହାକୁ ଚିହ୍ନୁଛି ହଉ ଆଲୋ ବ୍ରହ୍ମ କମଳିରୁ ଜାତ ଲୋ ବ୍ରହ୍ମ କମଳିରୁ ଜାତ ଅବନା ଅବନି ସିହାରି ଦାତ କହୁଛି ସତ ବାସି ଶୁଣିବା ସଭା ପଣ୍ଡିତ कहूची सत ଆଲୋ କହିଲି ତୁ ଠିକ ଆରେ କଥା କୁହ ବଡ଼ ବଡ଼ ରେ କଥା କୁହ ବଡ଼ ବଡ଼ ପିଠିରେ ଦେବି ତ ଝାଡୁ पाहाड़ रसनागर फाटी हे बदर दुई फाड़ रसनागर
चुंबन लोकिए देइछि चुंबन आ फुटी दिसुआछि अंग जवाना नारी रतन गाले रहिछि कहार चिन्ह नारी रतन रे बानर मुह स्वभाव रे बानर मुह स्वभाव मने मने करू केते गरब କରୁଛୁ ଟାଣ ମୁହଁ ପଡୁ ରେ ତୋର ପଠାଣ କହୁଛୁ ଟାଣ एड़ा बड़ा मास भितरे तमे तो नंगा कुटुच शांते हाँ खाली पछकु बाड़ हुंती शांते अरे तू तो एंती दुर्बल रूट खाली ठेली होछु जे मु को छाड़ीबी मु छाड़ीबिनी शांते कौन करिवो कस माड देबी रहिता टिके 90 पी दो सतरे देखिबा किए काहू बाड़ौची आ आज तो फटे दबो हेलो लांडी झियो बाप भंडी लो लांडी झियो बाप भंडी टंका नहीं मते कलिला नांडी तो बाप पेटू तो भाई पेटू मोरा कर रे आईठा चटू तो बाप पेटू अरे बाप तो बिके पतर रे बाप तो बिके पतर देशा बुद्धि करई मा तोर अरे कुकुर पछे पछे बोलु थाउ मोर अरे कुकुर शांते हाँ आ लोड नहीं होनी शांते अरे मु तो प्रथम रु कहूची आ शांते ये दी जण हे जाउन तो भाग बळौजे हो तो तो जेमि- मल्ली गेली तम गोड़ा हाथ धरी की मुंडिया मारजी रास्ता टिके परिष्कार कर दियो हमକୁ ବୁଲେଇବାକୁ ନେଲେ ଯାଇକି ରାସ୍ତା ସଫା କରିବୁ ନହେଲେ କରିବୁନି बुले गुनेले सत्तरे करियोटी ସତରେ କରିବୁ हां हाउ गेली राजीटी ହଁ ରାଜି ପୁରା आलो कलिकता तते बुले ही नेबी बुली देखिबू हाउडा पल्ला को देखिले गरी चमकी जीवू आलो पताला ट्रेन बसाई देबी मो प्राण साही कलिकता रसगोला को खाई होइबू बाई हाउ रास्ता परिष्कार कर दियो आ एथर तो जिबा ମୁଁ ରାସ୍ତା ସଫା କରୁଛି ତମେ ଗେଲିରେ ତମର ଯାଅ ସାନ୍ଦଠୁ ପାଉଣାଟା ଧରିକି ଆସିବ ଆଉ नहले